ए बाबा गोड़ लागता नहीं। अरे खुश रहा बच्चा, बैठ। तो 15 देखी बाबा। लड़कियां बिया होता का? अच्छा। पंद्रह तारीख तक बनता, लेकिन तो अभी बड़ा हम डिस्टर्ब बा। वो सोचैले के विषय ई बा कि एगो फेकू भाई रहना है, आ एगो ढेला बाबा रहना है, आ एगो हम रहली है। तीनों जने बचपन के बहुत बढ़िया संगतिया रहनी है। आ जात रहनी है सभे मैदान होके, एक के लोटा में सब पानी लेके जात रहनी। कैसे एक लोटा पानी से धुआ जाता लच्छी तत्ती ले जाने के लिए। हमन में इतना गहरा दोस्ती रहल है कि होत रहल है कि आज तू लेके जाइब, बिहाने तू लेके जाइब लोटवा, अब परसों तू लेके जाइब। ऐसे तीन दिन सबे तीनों ने उहे लोटवा लेके जाए जाए। तो हम तो धो लेते रहनी है वो लोटवा पनिया से, आ फेंकू भैया धो लेते रहना है, आ ढेला बाबा रहना तो ढेलिया लेते रहना, उनको वही काम कर जाता। ए बाबा वैसे पूछ के चल जाता ना। हाँ हाँ बड़ा फुआ रहना तो सही बात उनके बात क्यों रे बोलने के नाम पर कलम करो। हमन में इतना ज्यादा दोस्ती रहल कि हमन के एक के लोटा में तीनों जने गाड़ी धो लेते रहनी। लेकिन तो अब का करी, वो लोग चल गए कमाए, आ हम लगली पंडिताई करे यहाँ। लेकिन तो वो लोग हमारे संगे इतना ज्यादा गद्दारी कर दिया कि जौने के हिसाब नहीं। तो साथ इतना भारी गद्दारी करे वालो कुछ लेके भागल गल वालो का। अरे भागल नहीं खेलू, हमारे संगे गद्दारी ये लोग कैले बा कि वो लोग आइल रहे देवरिया, हमसे लोग मिलल नहीं। और ही नहीं तो यहाँ दुकान से लोग लिट्टी चोखा खैलस, लिट्टी चोखा खा के आ लोग चल गए, हमसे लोग मिलल नहीं। और ये लिट्टी चोखा खैले वालो तो पता कैसे चलल है कि पकड़वा में लिखल है। तो भी वो लोग हमें फोन नंबर दिए रहे, आ वह मोबाइले में से देख के हम फोन कैली वो लोगन के, तो फोनो नहीं लागत रहे। तो गईली वो दुकानी पे, और वो दुकानी पे जाके पूछली कि कहो फेंकू भाई या ढेला बाबा लोग आइल रहे। तो कहलस हाँ आयल तो रहल लोग, यहाँ जो लिट्टी चोखा लोग खैलस है, आ पैसो लोग नहीं दिहल है। चल गई लोग खा के। हम तो अपन जब सुनली कि पैसा लोग नहीं खे दे के गए, हम तो इहो नहीं बतौनी कि हमार दोस्ती रहल है वो लोग। हम जान बजा के भाग चलली। कहो कैसन दोस्त बा हो लोग तोहा कि तो से मिलबो नहीं कर पैसो नहीं दिहल लोग छोड़ के